बाप रे बाप, अपने बना के मुँह झौसी खा ले। बड़ जेठ है तो पूछे के ना चाहिए। तो ये तो हम काने पकड़ ले बनी कि आज की बाद से इन्हनी से कहला से ठीक बा, बनावत रहो खात रहो चोरा पचरा के, ना खाइबा तो बिना खैले मर जीबा। बाप रे बाप, अपना ना बढ़िया बनैले बिया मोटा की ई का कहे के कुछ कह। हाथ में तो एकरा जादू बा। बेचार को मछली खा लेनी हाँ, ये बोचल है कहनी खा ले ताकि तो तकते रह जाए, खैले बिना मर जाइए भगवान। अपन हाथ उड़ चली तब खैले बिना कोई ना मरी। ए कनी है नु कि पाहुन आवत तड़न बन गुल मछरिया आहो आ तू करही में खाए बैठ गुल बड़ू आ मछरिया औरी खा घल्लू लाज है एकदम पी गुल बड़ू ना नहरा में महतरिया भौजैया यही तरह कर सका पहले बना के आ करहिया में अपना ही लेके बैठ जाली सा घर के परिवार के बड़ जेठ के केहू के ना खियावेली सा इहे संस्कार माई बाबू देले बड़न। भूख लागल है तो खा लेनी। अरे भूख लागल है तो न दवे में खा लेबू घर में थरिया बर्तन नहीं खे बाकी नहीं के हम तारे ले पूछा तनी। अब थरिया बर्तन के लिए आवे जाइए बूठे में आलस आवत रहे हमरा। बिया के बड़ू का हमनी के 5-5 गो बिया गोनी जा मैं बोझा जा कुल होत त हमनी को असकते ने के आ तारा हेजा से दूध डेक जा के थरिया ले में तारा असकत भर गइल हैं जा मैं खड़े इज्जत ले देलू लागत कि उ मुड़ी चूसा तनु हटावला त अब ये लाता वाला दे देम दूला त मुंह पर मनु भर मुंह खून दे देबू माने खइला खातिर कोई लाते हाथ चलावेला जी कवन घर में नियम नया का लंच भइला माने नया का लंच भइला आप हे रहन देखा के सबके बिगाड़ते ने बाड़े उ का करत तड़ू हो एकरा के महारानी जी है तो सली के भात है तरह है उघारे बाटे ओसे बड़े बाटे बिन दहने ओसही खाए के बात सब के अपन जूठा काठा खियावे के बा के बड़ बा के छोट बा लाजे बात न को ना बड़ करतन जी अब कमाई रहे बरोर का खा के पैदा कइले रहे है ना तार त माई मला पुरुआ खा खा के तारा के खा के पैदा कइले रही तारा के बियाई रही का दे है त संस्कार देले बा देखिए घर इतना रउआ हक बा उतना हमरो हक बा ठीक ना बड़ हक बा त कोठी लावे के लेके चूल्हा पे कोठी लावे चौरा पे त कोठी लावे लेके बैठा देबू ये हक बाटे हमार घर दुआर तार बाबू नोट नहीं खने जा गिन देले तो हिया नहीं खन देले 1 लाख रुपया नहीं तिलक नहीं खन देले लागत के जा खरीद देले बा हम नहीं खिले के तो रउआ नहीं खिले के ठीक ना चुप रह मुंह बंद कर दे हमारा से मुंह मत लड़ा बाप हमरा मत जाई अभी तारा भतारे ले बताव तनी अभी बताव तनी हो बता दे ठीक बा सब पे झूठे खियाव तड़ी आप खाई तो ठीक बा हम खाई त और ऊपर से नीचे तू हमरा के चूल्हा पर कहिया देखलिए खाए बता ना तू बता ना तू कहिया देखलिए चला दे बाप चला दे तो हम पौसुलिया का चला दे अभी जानता नहीं हम कैसन है सनक जे दिमाग तो सोच लो सनक जाता इनकर दिमाग बताओ थरिया बर्तन चूल्हा तो रही ना चूल्हा बाहर बना बाल्टी हटल बाटे आई कराही में लेके बैठ गल बिया खाए के मुझे तो कहता ये कोई एजे ले दे दी अभी तोरा भतारे से बतावा तनी रू आई है माई या हमरा से ना बजबी सोवत कहीं का आज तू एक चौड़ा मारबू त हम मारे बता रे ठीक ना पीछे तो ना हटब ई तो हमर बाप माता ना सिखौले सवतिया या के करेजा पर चढ़ के बजतिया हमरा के आय अपने चौरा पर से रखे खाले त ठीक बैठे कैसे त कहल जला कि तू कर त रास लीला हम करी त करेक्टर ढीला तार फाटे लागत ऊपर ले नीचे ले करे जा आय ओही गरे देख के जरते रह जेबू खाए वाला बढ़िया से खा के आराम से रही अब तो औरी कर जहिया मुर्गा मछली बनी तहिया लेके एकदम कराइए में बढ़ जा कोई खाई चाहे ना खाई हम खाई भैया ठीक ना आया भैया अब तू हमरा के सिखाव देखो कैसे सिखाव तानी तो बढ़िया बनैले बिया ना का करिए खाली खैनी है तो इतना स्वाद अच्छा लागल ह कि कुल खाए के मन कर देला से खाइए लेनी है त का हो गइल तोर कलेजा में आफत भी बसा मागल दूसर में अरे रानी मार देला से हमरा के कलचुल चला के दादा अरे गोड़ा अरे बैठे लायक नहीं के उठ तार मेरा रुका कइले बिया का हो गइल काहे इतना छोटा खाली अरे नंदोई जी आवत रहन आ 1.5 किलो करा के लिया के मछली देने के 1.5 किलो मछली बना दे हां लेकिन उ का कहले ये बना के आ मछरी खा गोल भी और का जाने का कहले ये के चोरा ओरा के लाता के ढेरी ओरी में ध देल भी कोठीला उठीला में जन्नी आ लेके कोरहिए में बैठल भी चुलावे तरले बताई त ई रहन ओकर ठीक बात ना की हो अच्छा ये बताओ भौजी ओकरा के तो हम जब भी मारत ने तब तो लोग लागत जो कह के छोड़ दे गांव घर लागी शिकायत करे त का करे जे बताई प्रचार क देले बिया
तबे में हम का करी तो हनिए लोग ओकरा के समझावलो हम ओकरा से अरे परेशान हम तो ये कहत रहे कि बबुआ जी जाए दी छोड़ दी मत मारी पीटी देवालों का कान होकेला रोई गाई तो ये न कहस कि बियाह क के ले आइल सब मारत सब पीटत सब दुख तप लिखे करा के देत तो वो घरी बताई। छोड़वा देलू जा तब अब कपार पर चढ़ गेल तब का करे हम तो ओकरा तंग हो चुकल बनी अब हमारा बस के कुछ नहीं खेला अभी कलछिल चला के हमरा के मार देला हिया लागला कि गोड़ तोड़ देला मार देला तू उठा के मार दो अब का करेंगे बताई मैं को हम हमारे शिकायत को का करबो हम तो ओकरा परेशान बनी हम का कतना बिया तू हमरा से बरिया न बिया जी हाथ कटा न बिया वो हमरो के नहीं खे छोड़ो हैं? सारा के तो बतिये छोड़ दो अब तो हम लोग समझावलो हमरा बस के नहीं खे जाओ ओकरे बाबू के बोलाई उ ए जना रही हम पहले कह ना तो अपना बेटी के तमीज सिखावा रहन संस्कार बुद्धि द तबे जे ससुरा में रही मैं हम बात ठीक है बा हम बोला देते हैं हाँ। बतिया लिहलो हम ओकरा से परेशान बनी हमरा के मत शिकायत करो ओकरा जा माथा चटले बिया हमरे हमरा बस के नहीं के पूछियो जाओ माथा चटले बेनु तो हम मारम नु तरवा मत को हम ठीक हां बा मारते तो तू मारो हम कहां तारा गुरु को नहीं मारते तो उठा के सुतत पटक ये दे तब धक मार के कमावे एगो तूर देता नहीं ना दे खालसा बड़ा बड़ा दिमाग चाट के बीज जाती तो ऐसा करक्सा मेहरारू मिल गइल कि हम का कहीं रे दादा ये हमरा के भूख पेट भर गइल कुछो का मछली अच्छा लागल ना कि का कहे कि एक पीस बनल त रहल हउए बताओ त ना मछली हम पहली बार खइले बानी ये भगवान जी एकरा करे जावा में आफत का समाइल बारे सवतिया कि कालवा पानी है तबो एकरा चैन नहीं खेल मन तो करता कि करहिए चला के मार दे के गोड़वा हाथ का टूट जाओ तू जो का कहत रहतिया कान ओढ़ले रहतिया सुनल करतिया देखल करतिया ए का हो भौजी के काहे मरले लतले एकदम तारा आगे घर तबाह हो गइल बडम डोल कर देले बड़ू अब तू बुझाता कि चैन से रहे ना देबू ठीक न बुझाता कि रोसरी में फसल लगा के मुंह आई के पड़ दे ऐसा तार रहन हो गइल फसली दे तो तू काहे के ओकर के मरलू हे बा हाँ। अरे हम जानती नु पहिले तो तारा को ऐसे ही में धके इजे देखा, हम देती जानलू कि ना ज्यादा अभी भजाई हमरा के पछ कहत खींचला तो समझत नहीं खाम कैसन है ठीक ना तो खइबे ना कइनी हो घर में मैं एकदम खलबली में खाए वाला चीज बता आदमी खइबे ना करी क्योंकि सहित के रखी तो झगड़ा काहे के करत दिन मान लो भौजी तो भौजी हम हमरो काहे के संग झगड़ा तारा करी व्यवहार रहा खात रही तो या के लते से वैसन मरली हो हम चला के मार देनी हो का हम करी बोल देले बानी इनके बाद ना अगर बोललू मुंह लड़लू तो उठा के पटक दिनु बस अरे ऐसे कैसे पटक दी हो हां तो सबसे बिना लड़ाई हाथ बोल के बानी के पटक दिया हमरा के सबके एके बराबर पीसले रहत रुतु उ त खइला खातिर देख के जरते भी दर दिया तो तू तो हमर मरत ना अरे हो तो तू हमरो के तो ना कदर करलू तू कौन सा भौजी के तो भौजी हमरो के तो ना कदर करलू तार रहन जोन बानू मछली आवत त भगवाने पार लगाई चोरा के ठीक खातड़ी त ठीक बाटे हम खा लिया नहीं तो इनका कलेजा में आपस समाल ना। समाइल करो खाए दो कोई का बोल बिगाड़ी भौजी हमार। ये खाई तू अगर कर कोकरहट मत घर में बोल करो भौजी ये आदमी के खाई। चैन से रहे दो हम तो का दुश्मन चाहता हई तो माने का चाहता तू बताओ ना चाहता नहीं हाँ। आखिर कोई हमरा के कुछ बोले मत अच्छा जो ठीक मन ना? हो तो घर में करबू बाहर तार का मोह कहनी हो कहां भी अरे मोटकी भैंसिया करे नगिनिया डस दे हली झगड़ा भिड़ा दे हली तोरा कलेजा के साथ रेट केला वाली रे हां रे दस देनी रे ते काहे तेही मजा मारबे तेही मैं खइबे खा के तो बोल भैंसा ना हो तनी। गई बड़ी रे खा के भैंसा तू तो हो भैंसा गइल बोलबे रे बड़ी। भगवान हाँ? देखत हन के भैंसा बा ते बेच के हम बानी रे सब देखत हन ना भगवान देख गइल एकरा के नु देखी लबिदा ले ली एकर मार मुंगरी से तूरी एकर दे तब जगह के सुधरी। हो तू के मेहर हो कि कहबू तो भौजाई होनी हो उनकर भौजाई हो हमार कुछ ना लागेलु तू ना ठीक तोर बा? कुछ हानि हाँ। तोर काहे कहनी तोर त माई बाबू तोरा के कसम खदेर देलस नु अपना घर ले बियाह के हाँ तो आया के तो दौरा से आ गया। एकर ये रहन पर भसक कहत रहिस लेके दूधू वाली लेके भाग रहे दूधू वाली गौवा में लेके भाग कौन कोई रहे दिन राड़ी मांगो कौन झोल कोई ढोली दिन रे रे? ओकर छोटा तोर भैया रे बापा कहेला रे चल, तबे हम तो हट तोरा मत के कर, जल्दी छोड़ो, बियाह जाओ। कला सर बियाह हला सर खलावाड़ी रे ए ले छिनारी। तोरे बुढ़िया हाँ। बन के बियाह कइला बुढ़िया, सकी के दादा कौन दादा कहि दस दे रे? आय, तोर त हाँ, भैया तो बापा हाँ, कहत रे भैया बापा तोरा कहत काला में रे। कुछ बा आ फरिया ले आव तार धोबला ना छोड़ा देन त कहिया के का कहत रहलिए ज्यादा लेके भौजी को सपोर्ट लड़त रह ना बेशरम कहीं का आ करिठू काई निकाव मोटकी भैंसिया बाकी ओकरा पच जाबे तबे खींचे लागत आवे बार तहर नाम पोटी ले दिन निकाल देनी त कहिया के का कहत रहल जेबे खइला खातिर नहीं करे जमे डासा माइल बाटे आवस तहनी का फरियावस हम वही पे लागल बानी फरियाइबे करब